कोठा दुआरी लगा ले तुमका गा, दाई भरे ला जगा ले न मयारू। ए ले लेही चुमका गा, दाई भरे ला जगा ले न मयारू। नमस्कार और जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायिका, जिखर मन के गाना हा दूरदर्शन में, आकाशवाणी रेडियो में आज भी जो है सुनाई देथे। बहुत अकन सुघर सुघर गाना गाए हे मन हा। तो हमर बीच में हवे सुखियारिन मानिकपुरी जी, अउ आज इखर सन हमन गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में। बिल्कुल बने रहू संगवारी हो। तो ज़्यादा देर न करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करथों लोक गायिका सुखियारिन मानिकपुरी जी से। सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है दीदी हमर चैनल में। जय जोहार। जय जोहार। जी, आप मन अपन बारे में ये बताहू हमन ला, आप मन के शिक्षा कहाँ तक होए हे, कहाँ रहना होथे, एला थोड़ा बताते हो, अपन जन्म तिथि ल बताहू। मेहा नवागाम रथों, ये मोर मइके, अउ ससुरार कटंगी, लेकिन मैं इहिचे रहिथों। अच्छा। नवागांव कौन गांव के पास हवे, जिला? साल्हेवारा, अभी खैरागढ़ होगे। अच्छा, जिला। जिला, हाँ। हाँ, पहली राजनांदगांव रहिस हे। हाँ। अच्छा, तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? पाँचवीं तक। पाँचवीं तक ले पढ़े हो जी। आप मन के गीत संगीत के सफर के शुरुआत कैसे होए रहिस हे? कतना बड़ रहे हो तब आप मन गायक चालू करे हो? कैसे रहिस तो शुरुआत, ओला थोड़ा बताओ। मैं हा, मतलब, ज़्यादा दिन, मतलब, बहुत छोटे से इसने रामायण में जात रहे, हाँ। हाँ। और रामायण में जाते जात फिर 2001 में ना, फिर रामायण होइस, त कला जत्था वाले मन आइन, त गाँवे के मन हा, मोरेच गाँव के मन हा, तेन मोला सिखाए रहिस, तेन शेर सिंह मेरावी ओहा। त ओहा किहिस, "अब पार्टी बनाबो भांची, रामायण के," अइसे कहिस, त "हव, बनाबो, अउ सीखहूँ त जाहूँ," अइसे कहेंव। त हाँ, ले ओइसने ओइसने सीख गेंव मैं। ओखर बाद में ना फेर अइसने अब गायक चालू कर देंव। अच्छा, तो पहली रामायण में जात रहे हो? हाँ। अच्छा। त चालू करे हंव, ओखर बाद में 2001 में ना, कला जत्था धर के पीसी लाल सर मन आइन। अच्छा, गांव में? हाँ, आम गांव में। आम गांव अइसे, ओखर बाद ना मोला फेर उमन लेके चलिन। अउ उहाँ गे हंव तब जादा सीखे हंव। अउ उखरे चे जेन भी पाए हंव तेन ह। तो पीसी लाल यादव जी आप मन ला कहाँ देखे रहिस, कहाँ के रामायण, मतलब कहाँ, कौन गांव के रहो? कला जत्था म, आम गांव में। आम गांव में ही? हाँ। अच्छा जी। आम गांव देखे रहिस त उहें चल फेर आबे नोनी किहिस त हव केहेंव, त फेर आइन, त फेर जाए के चालू कर देंव। अच्छा, तो ओखर पार्टी में, ओखर मतलब संस्था में जाए से पहली आप मन ह जानत रहे हो, मतलब पीसी लाल यादव जी ला आप मन जानत रहे हो पहली? नहीं, नहीं जानत रहे। पहली उमन आइन न, तभे देखिन न, तभे जाने हंव। अउ बातचीत करिन तब। तो दूध मोंगरा लोक सांस्कृतिक संस्था जानत रहे हो कि नहीं, वो समय कहत रहे हो? हाँ, जानत रहे। जानत रहे हो? जी। तो कौन से सन में आप मन ह जुड़े हो उखर संस्था से? उखर संस्था में 2001 में। 1 में ही जुड़े हो। जी। ओखर पहली अउ काखर संस्था में रहे हो, रामायण के अलावा अउ कोखरो संग में जुड़े रहे हो? रामायण रहिस हे इहिचे, अउ इसने थोड़ा बहुत चलात रहिन हे। ओतके। अच्छा। तो ओखर साथ जब जुड़े हो आप मन ह दूध मोंगरा लोक सांस्कृतिक संस्था से, तो पहली कार्यक्रम कौन गांव रहिस आपके, अउ कौन सा गाना गाए रहो, सुरता होही आप मन ला? पहली जुड़े हों ना, त मेहा तो पहली इहाँ गाए हों, ए ठाकुर टोला में। हाँ। ठाकुर टोला में गाए हों, महुआ के लाटा कोइलार भाजी। अच्छा। अइसने सरेच मन ले गे रहिन हमन ला। पीसी लाल सर ह। जी, जी। हाँ। तो दो लाइन वो गाना थोड़ा सुनाते हो, कहाते हैं, फिर गोठ बात करबो। कोठा दुआरी लगा ले तुमका गा, दाई भरे ला जगा ले न मयारू। ए ले लेही चुमका गा, दाई भरे ला जगा ले न मयारू। बिनवरी छेना धरे ला आगी का गा, गाँव बस्ती जरथे न मयारू। ए निकल भागी का गा, गाँव बस्ती जरथे न मयारू। जी, बहुत सुघर दीदी। आप मन ह जब वो कार्यक्रम दे बर गे रहो ठाकुर टोला गाँव बतात हो, तो पहली कार्यक्रम रहिस आप मन के दूध मोंगरा के, तो कतेक भीड़ रहिस हे वो दिन आप मन ला याद होही, तो कैसे रहिस जब मंच में, ओतेक बड़े मंच में आप मन हा प्रस्तुति दे हो, तो झिझक रहिस कि नहीं मन में, और कैसे माहौल रहिस, ओला थोड़ा बताहू। डर तो लगे, पर गायन। हाँ, हाँ। नहीं रहिस डर, बाद में तहाँ ठीक लगिस, नहीं लगिस। हाँ। तो वो दिन के ठन गाना गाए रहो वहाँ? वो दिन तो बहुत अकन गाए रहेन। फिर अभी अब का 12 बजे तक बंद हो गे कार्यक्रम ह, तहाँ ले फिर बंद होइस, त दू चार ठन जैसन भी गायन गाए रहे। गाए रहो। हाँ। तो कार्यक्रम दे से पहले रिहर्सल भी हो रहिस होही आप मन के? अब थोड़ा बहुत हो रहिस हे। पहली तो शुरू बार तो मैं खुद उखर मन से गाए हूँ। त ओतेक ज्यादा नहीं हो रहिस हे। जी। तैयारी नहीं हो रहिस हे। तो आप मन शुरू से ही गाना गात हो कि नानिक रहे हो तो डांस वांस भी करत रहे हो? नहीं, नहीं करत रहे। हाँ। अच्छा, अब घर परिवार में अउ कोई कलाकार रहिन आप मन के? नहीं। नहीं रहिस हे? नहीं, हाँ। तो कैसे आप मन ला रुचि होइस हे कि महूँ अब रामायण में जाते हो, गाना गाते हो करके, कैसे रुचि होइस? कोन ला देखत रहे हो, कोन ला सुनत रहे हो? सब झन किहिन न गाँव के मन रामायण करबो अइसे कहिके। हाँ। तब फिर। अच्छा। ओखरे सेती सीख गेंव फिर मैं। अच्छा, आपने अपन सीखे हो, कोई सिखाइस नहीं है? नहीं, तो अब बाजा पेटी वाले रहिस त नहीं, तो शुरू में, शुरू में? शुरू में तो अब अपने सीखे हन। सुन सुन के। हाँ, हाँ। तो गाना, गीत संगीत में सब जुड़े हो, तो फिर ओकर बाद पढ़ाई लिखाई करे के मन नहीं करिस? नहीं, नहीं करेंव पढ़ाई तो। जी। हाँ। तो आप मन के बचपन हा कैसे बीते हे? थोड़ा बचपन ला बताते हो, कहाते हो, के भाई बहिनी होथव आप मन हा, कैसे बचपन के दिन हा गुजरे हे, ओला थोड़ा बताओ परिवार के। हमन चार बहिनी होथन। अउ सब झन तो चल दे, अब मैं हा अपन मइके में रहिथंव। अच्छा। अब मोर बड़े माँ के ना एको झन लोग लइका नहीं है, वो रखे हे मोला। अच्छा। त ओखरे पालन पोषण करथों, अउ गाँव में रहिथों, नवा गाँव में। घाट में। हाँ। जी, तो चार बहिनी होथो, भाई नहीं है? हाँ, हाँ। जी, ठीक। आप मन के गाना तो आकाशवाणी में, दूरदर्शन में आथे, तो आप मन के जो है आकाशवाणी में पहली गाना के रिकॉर्डिंग कदे समय हो रहिस हे? पहली के तो बहुत दिन हो गए, ओतका सुरता नहीं है। तो के ठन गाना के रिकॉर्डिंग हो रहिस आप मन के स्वर में आकाशवाणी में? शुरू के दिन? हाँ, हाँ। शुरू के दिन तो छह ठन हो रहिस हे। हाँ, हाँ। हाँ। कौन कौन से गाना सुरता होही? हाँ। तो एक आध ठन ला सुनाते हो, कहात रहे हम। फूले रे फूले धवई के रावार, कोने गलियन में देखव, मोर जीवे के आधार, कोने गलियन में देखव। घर के निकलती रे कुरिया के टोक, मैं बोलने नहीं तो पायों रे आदमी के झोंक, मैं बोलने नहीं तो पायों। बहुत सुघर दीदी। तो आप मन ह शुरू में जो है दूध मोंगरा से जुड़े हो, आज भी दूध मोंगरा में हो मतलब? हाँ। या वो दूसर संस्था में नहीं, हो? नहीं, नहीं। नहीं गए हो? दूध मोंगराच में अउ दूध मोंगराच में रहूँ मैं। ऐसे? हाँ। जी। आप छोटे छोटे रहे हो तो काखर, कौन से लोक सांस्कृतिक संस्था से मतलब ज्यादा आप मन के जुड़ाव रहिस, मतलब देखा हो काखर ला आसपास में होवे तो जाओ कि नहीं देखे ल, कार्यक्रम देखे ल? आसपास में फुलवारी होय। हाँ। अउ बहुत अकन होय। फेर ए फुलवारी होथे कहे तब तीर के त चल दन। रामपुर में होय त। बचपन से रुचि रहिस हे गीत संगीत में, मतलब, है ना? हाँ, हाँ। जी। अब तक के आप मन के कतेकन गाना के रिकॉर्डिंग होही आकाशवाणी में? वाह, 50-60 से ऊपर चल दे। चल दे। हाँ। अच्छा, अब कार्यक्रम दे बर आप मन कहाँ-कहाँ गए हो, जैसे छत्तीसगढ़ के अलावा बाहर राज्य में, दिल्ली, बॉम्बे या अन्य राज्य के जैसे बात करबो, तो कहाँ-कहाँ? दिल्ली, ग्वालियर, इलाहाबाद, सब जगह चल दे हूँ। जी। जैसे बात करबो अभी जे वर्तमान में आप मन वर्तमान के भी जो है गाना सुनत हो अभी के समय के, ओ समय के लोकगीत मन ला आप मन गाओ, पारंपरिक गाना मन ला गाओ, तो कतेक परिवर्तन नजर आथे आप मन ला अभी गीत में और पहली गीत में? पुराना हा तो वो तो अच्छा लगथे, अउ अभी नया हा थोड़ा रिदम उदम सब चीज चेंज हो गए। पहली जैसे गाना के रिकॉर्डिंग होए स्टूडियो मन में, अउ अभी भी जात हो रिकॉर्डिंग करवाए ला, तो पहली के सरल रहा है कि अभी के सरल हो गए है? अभी के सरल हो गए है। जी। पहली के तरीका कैसे रहिस रिकॉर्डिंग करे के, ओला थोड़ा बताओ आप मन हा अपन अनुभव ला। पहली तो गातेस तब होए, अउ अब तो कोनो मेर ले जोड़ भी देथे। अतेक ज्यादा मेहनत नहीं है अभी के में। जी। अउ पहली वाले में तो जेन चालू तेन चालू रहे। जब आप मन के गाना पहली रिकॉर्डिंग होइस होही आकाशवाणी में, तो ओ समय के थोड़ा सुरता हमर दर्शक मन ला करातेव कहात रहे मैं हा। कैसे रिकॉर्डिंग होय रहिस हे, कतेक मेहनत लगे रहिस, के बार में होय रहिस हे, कुछ सुरता होही आप मन ला? बहुत मेहनत लगिस हे। बहुत लगे रहिस हे, बड़ा मुश्किल से हमन हा बहुत मेहनत करेन तब वो सफल होइस हे। जी। अउ अभी भी करत हन भाई। हाँ, हाँ। अब सब झन करवाथे, अब सब झन रबे तभे होथे। जब आपके गाना ह ओ समय रेडियो में सबले पहली बजिस होही, पहली बार बजिस होही, तो कौन सा गाना बजे रहिस हे? अउ पहली बार जब बजिस हे त कैसे, का चलत रहिस आप मन में, कतेक खुश रहे हो आप मन ह? बहुत खुश रहेन। हमर गाना बजथे के तो खुशेच रहिन हमन ह। हाँ, हाँ। अब गाँव वाला मन का कहय आप मन के गाना सुन के? गाँव वाले मन भी कहय। अब सोचे नहीं रहेन, उते चल देस, बने करेस इसे कहिके। जी। पहली कौन सा गाना बजे रहिस सबले पहली? सुरता होही? सुरता तो नहीं है। नहीं है। जी। अउ दूसरा गाना बजे रहिस, तिखर मन के हे सब। हाँ, हाँ। जतना भी गाना गाए हो, सबला गुरुजी लिख के दे हे या फिर खुद लिखथव घलो के का ठन गाना मन ला लिखे हो? नहीं, नहीं लिखन हमन, उहीच लिख के देथे। लिख के देथे। भले ए डहार के सुर ल बता देथन, तहाँ ले ओ हिसाब से ना हमर बर गाना तैयार कर देथे। अच्छा। अउ अपन खुद थोड़ा बहुत ल अपन गा लेथन, इसने खुद के ददरिया करमा ल त गाइच लेथन। कौन गायक गायिका मन के गाना मन आप मन ला ज्यादा पसंद आवय? धुरवा राम के, भरत भैया के। हाँ, हाँ। इखर मन ला ज्यादा सुनत रहेन हमन। जी। अउ अभी का काम बूता करथव आप मन ह? अभी गाना गाथव, ओखर अलावा का काम बूता चलथे? खेती किसानी करथन। बनी भूती खेती किसानी करथन, अउ तो कुछु नहीं है। अउ कैसन कैसन कार्यक्रम में जाथव आप मन ह? दूध मोंगरा म तो जाथव, ओखर अलावा अउ काखर का, मतलब कैसन कैसन कार्यक्रम में जाथव? अउ तो नहीं जाव मैं ह। रामायण में भी जाथव कि नहीं? रामायण में कभू कभू चल देथव, इसने शौक लगथे त, नहीं त नहीं जाव। नहीं जाव। घर ले मोला घरे देखे लगथे, टाइम नहीं मिले। जी, जी। हाँ। आप मन के अभी परिवार में के झन बाल बच्चा है आप मन के? दू लड़की है, एक लड़का है। जी। अउ मोर दाई है एक झन, अउ दाई बाबू है तेन उसरवाही में। अउ ये जेन मोर राखे तेने। जी। गीत संगीत के सफर के दौरान आप मन ला ऐसे कुछ जो है कठिनाई के घलो, कुछ संघर्ष के सामना घलो करे ल पड़े है, ऐसे कुछ रहिस हे कि नहीं करे ल पड़े है? ऐसे तो अभी तक नहीं करे हुए हैं। सब बने बने निपटे हाँ, हे। सब बने बने निपटे हे। जी। एक आध गाँव कुछ कार्यक्रम आप मन ला याद होही, जैसे कोई गाँव में कार्यक्रम दे बर गए हो तो एकदम यादगार हो गिस होही, एकदम जनता के अपार भीड़ या ऐसे कुछ घटना घटित होए होही जेन आज भी तो सुरता आत होही? हाँ, ए तरफ हे बघोली गाँव ना, उहिचे पाँच छः बार, 8-10 बार होगे कार्यक्रम, उही गाँव जाथन त अच्छा लगथे। अच्छा। हाँ। जी। का गाना के ज्यादा डिमांड रहिथे, जब आप मन शुरुआत में जब जात रहे हो कार्यक्रम दे बर, तो आप मन के कौन सा गाना ज्यादा सुनबो कहे दर्शक मन ह? अब दर्शक तो हर गाना ल सुनथे। फेर इसने, मतलब एमपी में जाबे ना, त थोड़ा उमन ह तड़क भड़क वाले सुनथे। अच्छा। अउ छत्तीसगढ़ में जाबे, टोटल लोकगीत सुनथे। लोकगीत, करमा, ददरिया, ये मन ला अच्छा सुनथे। जी। तो एक आध ठन तड़क भड़क वाला गाना सुनाते हो का, कहत हो? हमर दर्शक मन एमपी के भी हबे। मोला तड़क भड़क वाला आए नहीं। चलो ठीक है, लोके गीत सुना दो आप मन के एकदम पसंदीदा वाला। इही डहर के सुनाहूँ मैं, उती बर के नहीं सुना। हाँ। छिंदी के बोधा में भालू के गोदा, चलना जाबो करमंदा अउ बोदा, सोईदा नारा ए जंवारा, लागे मया रे दोस। एक ठन आमा के दुई ठन गोही, नइच बोलबे त काएच होही, सोईदा नारा ए जंवारा, लागे मया रे दोस। बहुत सुघर दीदी। आप मन के, मतलब आप मन काखर संग ज्यादा गाना गाए हो, जैसे युगल में बात करबो तो? द्वारका सर सन गाए हूँ, अउ गौतम बी संत गाए हूँ। साल्हेवारा बाजार वाला गाना भी आप मन के बहुत चले रहिस ओ समय में, हमला याद हे। हाँ। ओला थोड़ा सुनातेव, कहत रहे, भुलात रहे ओ गाना ला आप मन। साल्हेवारा के बाजार रे बइहा तैं आबे मंगल के, खवाहूँ तेंदुचा सरई पतेरा जंगल के। ठाड़ पानी केरा पानी धँसे कुआँ, ऊपर ले पानी झरे धुआँ धुआँ। साल्हेवारा के बाजार रे बइहा तैं आबे मंगल के, खवाहूँ तेंदुचा सरई पतेरा जंगल के। बहुत सुघर दीदी। अउ कुछ हमर दर्शक संगवारी मन ला बोलना चाहू, आप मन ह अतेक साल से गीत संगीत के लाइन से जुड़े हुए हो, अउ आप मन के मन में कुछ होही तेला हमर दर्शक मन ला बताना चाहू, बोलना चाहू। अब दर्शक मन ला इही बतात हौं कि लोक संगीत में लगे रहव, लइका मन ला सिखाव। अउ तभे तो सबसे बड़े अमर तो कलाकार हे। मर जही तभो तक ले वो जियत रहिथे। जी, गाना ह बजते रही। त जी। ओखरे सेती मैं तो सब ला किथों कि कलाकार बनाव अपन लोग लइका ला कहिके। अब मोर लइका ला तो अब बनाहूँ, अब बनात हूँ। जी। त आप मन जब गाना गाए शुरू करे हो, छोटे-छोटे रहे, त घर परिवार में अइसे रोक टोक नहीं होइस हे? अहाँ, नहीं, अहाँ। नहीं किहिस हे? नहीं होइस हे। अच्छा। मोर सास ससुरार में भी कुछु नहीं किहिस हे, न कोई मोला कुछ नहीं बोलिस हे। जी, चलो बढ़िया हे। तो गोठ बात ला आखिरी करबो दीदी, कि अउ गोठियाबो? आप तो ज्यादा बोलत नहीं हो। एक आध ठन अउ गाना सुनाहू, फिर आखिरी करतेन कहत रहेन। हाँ। हाय रे, हाय रे, कथी ले भगौं गा, चारों खूंटा रूंधना कथी ले भगौं रे, चारों खूंटा रूंधना कथी ले भगौं रे। कटंग बांस के खुरा बना ले, राय बिजली के तेल गा, राय बिजली के तेल। इही गाँव के टूरी टूरा हमला करय खेल रे, कथी ले भगौं गा, चारों खूंटा रूंधना कथी ले भगौं रे, चारों खूंटा रूंधना कथी ले भगौं रे। बहुत सुघर दीदी। तो गोठ बात ला आखिरी करथन दीदी, आप मन समय दे हो तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भाई। जी। तो संगवारी हो, एखर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करथन। कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।